चलो, अब आइए देखन, हमर दूसरा जोड़ी, जेकर शीर्षक हे, भौजी मोर महतारी, भौजी मोर महतारी। बोलिए बैगन गुड़ी दाई की, और रानी की, शीतला मैया की, बूढ़ा देव महाराज की जय। संगवारी हो, महतारी हो, हमर घर में चार परिवार हन। एक मैं हों, एक मोर धर्म पत्नी, एक भाई हे, एक बहिनी। भाई ला त मैं पढ़ा लिखा के नौकरी भेज दे हों, बहिनी के शादी बर बिहाव करके ओकर घर बसा दे हों। बस दुए प्राणी हम घर में रथन। और ये माता रानी की कृपा आय, जो आज हमर परिवार सुख और शांति से जीवन यापन करत हे। घर में आके देखथो, घर सुना सुना लगथे। पता नहीं घर द्वार ला छोड़ के गौरी कहाँ चली गई हे। ए गौरी, ए गौरी। चंपक भैया, मोला हाक पारत रहे का वो? अरे, घर सुना सुना लगे, मैं तोरे आरो पता लेत रहे हों, भगवान। मंदिर गे रहे चंपक भैया। ऐसे, वाह गौरी वाह। जब ले ते मइके ले ससुराल आहस, निस दिन माता रानी के पूजा अउ पाठ में लगे रथस गौरी। आई, मैं बचपन से माता रानी के पूजा करत आत हों चंपक भैया, तेकरे सेती आज भी मैं माता रानी के मंदिर गे रहे चंपक भैया। वाह गौरी वाह। अरे मैं कतिक बड़े तकदीर वाला हों, कतिक बड़े किस्मत वाला हों, जो आज तोर जइसे देवी समान धर्म पत्नी ला पाके आज बहुत खुश हों गौरी, आज बहुत खुश हों। महूं मोर किस्मत ला सहराथों चंपक भैया कि तुंहर जइसे मोला देवता जइसे पति मिले चंपक भैया। पर देख तो आज एक चीज के, अरे निस दिन माता रानी के पूजा पाठ ला करथन, पर देख तो हमर किस्मत ला, हमर भाग्य ला देख। आज एक पुत्र बिना, एक पुत्री बिना, एक बेटी बिना, बेटा बिना, आज ये तोर कोख या सुन्ना लगथे, गौरी, सुन्ना या दुनिया हे। कइसे गोठियाथस चंपक भैया? हमर घर में अइसे का चीज के कमी हे चंपक भैया? माता रानी के दे हमर घर में सब कुछ हे चंपक भैया। बेटी जइसे ननंद हे, बेटा जइसे देवर हे, उही मन तो हमर बेटी बेटा हरे, उही मन तो हमर सारी संसार हरे चंपक भैया। तोर सुंदर वाणी वचन ल सुन के आज मोर दिल बड़ा गदगद होगे गौरी। सही बात ल कथस। ये हमर घर में भाई हावे, बहिनी हावे, उही मन हमर मन के बेटी या बेटा आय। अरे उही मन तो हमर आंगन के खिलौना आय, हमर आंगन के किलकारी आय, बगिया के फुलवारी आय गौरी। उही मन तो हमर सारी संसार हे चंपक भैया। झिलमिल सितारों। देखथो, हमर गांव में देखथो, अरे दूर दराज से हमर बहिनी मन आके आज सब भाई मन के कलाई में राखी बांधत हे अउ सुखरी राखी के तिहार ल मनात हे गौरी। काश हमरो भाई आतिस, हमरो बहिनी आतिस, तो हम मन राखी के तिहार ल मनातेन कहत हो। चंपक भैया, पउर साल बाबू के मालिक ह छुट्टी नइ दे रिहिस चंपक भैया, ये साल बाबू धोखा नइ दे वो। पउर साल घर तो आए नइ रिहिस हे, पर ये साल जरूर आही चंपक भैया। 12 बजे बस में आतेच होही वो। ठीक हे, हमर भाई जानत हे, आज राखी के तिहार हे, लेकिन वो जरूर आत होही। हम वो भाई के इंतजार ल कर लेथन गौरी, इंतजार। हाँ चंपक भैया। गीत गाता ये। अरे वाह भाई मन्नूलाल। भैया। वाह भैया वाह। अरे बाप रे भैया। खुशी रह बाबू। ला बैग ला दे बाबू। कइसे लेट लगा दे बाबू? ये गाड़ी के वजह से लेट होगे भौजी। तुमन ला देखे बर मोर आँखी तरस गे रिहिस बाबू। भाई मन्नूलाल, अउ तो नौकरी का हाल चाल सब बने बने ना? सब बढ़िया भैया, बहुत अच्छा काम चलत हे। कोई चीज के परेशानी तो नहीं? कोई परेशानी नहीं गा। समय होथे ड्यूटी जात हों, छुट्टी होथे घर वापस आत हों। बढ़िया हे भैया, यदि आ गे, हमरो मन के मन एकदम मार गे, अउ जे बहिनी के हम इंतजार करत हन, हाँ। वो तो अभी तक पहुंचे नहीं हे भाई। का कहे? चंपा अभी तक नहीं आहे गा? अरे नहीं आहे गा। भैया, अरे मैं तो सोचत रहेंव नजदीक के कारोबार चंपा आगे होही। हाँ। बताथस कि चंपा आए नहीं हे कहिके। अरे नहीं आए भाई। सुनत हस भैया, एक तो पिछले साल त्योहार में मोला छुट्टी नहीं मिल पाय रहिसे। हाँ। मैं नहीं आ रहेंव। अउ इस साल आबे करे हों तो मोला मात्र एक ही दिन के छुट्टी मिले हे। ओहो। शाम तक वापस जाय ल पड़ही गा। का कहे बाबू? एक दिन के छुट्टी में घर आए हस? हाँ, भौजी। बने तोर मालिक ले एक आध हफ्ता छुट्टी नहीं मांगे रहते बाबू। भौजी, हमर कंपनी में इतना काम बढ़ गे हे कि कोई कर्मचारी ला छुट्टी नहीं मिलत हे। शुक्रवार तोर बेटा ला छुट्टी मिल गे, आगे बढ़िया तुंहर मन के मोला दर्शन हो गे। ले कहीं नहीं होय बाबू, तैं आगे ओतका म हमर मन ह माड़ गे बाबू। हाँ भौजी। भैया। हाँ। ये बता, चंपा हर आहूं करके तो बोले हे ना? हाँ, आहूं कहिके बोले हे बा। बस, तो वो तरफ 2 बजे के समय में गाड़ी आथे भैया। हाँ। अउ अभी देखथों बहुत समय हे। ठीक हे, ठीक हे। तो अइसे करथों, हाँ। 2 बजे तक का करहूं, थोड़ा सा मोहल्ला तरफ टहल के आ जाथों। हाँ। सब सगे साथी से मुलाकात कर लेथों। विचार होत हे गा। ठीक हे भाई, जा बर जाबे संगवारी मन से मुलाकात करे बर, पर हमर चंपा बहिनी आय के पहिली घर में बिल्कुल पहुंच। आ जाहूं भैया, आ जाहूं। बाबू। भौजी। कहाँ जात हस बाबू? दोस्त यार से मुलाकात करे बर। अपन दोस्त यार से मिले बर जात हस? हाँ। जाए बर जात हस बाबू, फेर चंपा नोनी के आय के पहिली आ जाबे। अगर वो तोला घर में नहीं देखही ना, नंगत के अपन हाथ गोड़ ला पटकही बाबू। जानत हों भौजी, जानत हों, ओकर आय के पहिली आ जाहूं। ले जा बाबू। ठीक हे भौजी। गौरी, ले देख तो। चंपक भैया। हमर दूर दराज के बहिनी मन आ गे हे, अउ हमर चंपा बहिनी देख ले, आज भाई मन के जरा भी ओला ख्याल नहीं हे वो। अतिक बेर वो नहीं आथे, पता नहीं का हे। कइसे गोठियाथस चंपक भैया? सबके बहिनी भाई मन लकठा परोस में गे हे वो। ओमन आके अपन अपन भाई ला राखी बांध डरिस चंपक भैया। हमर नोनी अब्बड़ दूरिहा म गे हे वो। एक सरवा घलो हरे चंपक भैया। घर के पूरा बुता काम ला उसराही, तहां 2 बजे के बस में आई जाही वो। ठीक हे, वो आतेच होही, खैर कोई बात नहीं हे। हाँ, वो हमर बहिनी चंपा आते होही, हम ओकर बहिनी के हम इंतजार हम कर लेथन। हाँ चंपक भैया। हेलो। हाँ, तोला कहे रहेंव ना, हमर गांव में सिर्फ 2 ही बजे के बस ह चलथे, ते काबर नहीं आयस मोला लेगे बर? अच्छा, तोर पास मोर लिए कहाँ समय हवय यार? हाँ, ठीक हे ना, मैं तो आहूँ ना तोर से मिले बर। हाँ, काबर कि ते मोर बचपन के जो प्यार हरस यार। हाँ ना जी, आहूँ ना। चल ठीक हे यार, ते नहीं आयस त कोई बात नहीं। तोर से बात करत करत ना मैं अपन भैया भौजी घर पहुँच गे हूँ। ठीक हे ना, रखत हूँ। ओके, बाय। भैया। चंपा। पाँव परत हूँ। वाह बहिनी, खुश पाँव परत हूँ भौजी। खुश रह नोनी, ले बैग ला दे नोनी। चंपा। हाँ भौजी। कइसे अब तक मार ठंडा दिन में घला मार पसीना पसीना होय चंपा? आई भौजी, ते तो जानत हस या, हमर गांव में सिर्फ 2 बजे के एक ठन बस ह चलथे या, बस अतेक भीड़ रिहिस, अतेक भीड़ रिहिस कि खड़े खड़े आए हों। आई, अब तक भीड़ वाली बस में काबर आते चंपा? आई, त काम आ जातेंव या। आई, दमाद ला नी कहे रहते नोनी, चल एक कनिक बर पहुंचा के आबे कहिके। भौजी, अभी तोर दमाद न या बियासी करे बर जात हे। आई, बियासी करे बर जात हे? हाँ या। चंपा। हाँ भौजी। तोर भैया गोठियाहूँ कहाथे नोनी, जा गोठियाबे या। चंपा। हाँ। अउ तुंहर घर के हाल चाल सब बने बने बहिनी? हमर डहर तो सब मस्त हे। अउ दमाद मन का बुता करत हे? अभी तो दमाद ना बियासी करे बर जात हे। चलो बढ़िया हे बहिनी, दिन बादर तो बिल्कुल लगेच रथे, पर ये दे तें आ गेस, हमला बड़े खुशी लगिस। पर तोर ले पहिली तो हमर मन्नूलाल भैया घर में आ गे हे। का? छोटे भाई आ गे हे? आ गे हे। कहाँ हे का? मोला तो नहीं दिखत हे। अरे, वो गली डहन गे अपन संगवारी मन सन मुलाकात करे बर। वाह, देख ना भैया, हम ओतेक धुर्रा अपन घर के सरी काम बुता ल करके आ गे हवन, अपन भाई मन ला राखी बांधे बर, अउ छोटे भाई ल देख ले, अपन संगवारी मन सन घूमे ल गे हवय। अरे, अब्बड़ बेले तोला देखिस नोनी, ते नी दिखे ना, तार अपन संगी संगवारी से मिल के आत हों अइसे कहि गे हे, अउ ते कत्तिक किस्मत वाली अस नोनी, अभी ये दे गोठियातेच हन, अउ वो दे तोर भैया आतेच हे, हाँ। भैया। चंपा। पाँव परत हँव मोर भाई। खुशी रह बहिनी, खुशी रह। का चंपा, हाँ। तेहर आए के बेरा हे? वाह, इही आए के बेरा हे कहाथे? हम तो कब के आ गे, ते कहाँ रहे? अरे, तोला नहीं आथे के क्यों? दोस्त यार से मुलाकात करे बर चल दे रहेंव बहिनी। अच्छा ये बता, हाँ? घर तरफ तो सब ठीक हे? हमर डहर तो सब मस्त हे। चल बहिनी। नोनी। हाँ भौजी। बेरा ला देख, गोठियातेच रहूं कि तोर भैया वाला राखी ला बांध दे, राखी ला बांध दे नोनी, त आज सब्बो माई पीला बइठ के गोठियाबो या। अई सही केहे या, हाँ। ला ना आरती के थाली ला भौजी। चंपा। हाँ भैया। देख तुमन दोनों भाई बहुत बड़ी किस्मत वाला हन बहिनी, जो दो भाई एक बहिनी। चंपा। हाँ। आज दोनों भाई की कलाई सुन्ना हे बहिनी। सुंदर हमर मन के हाथ में राखी के धागा ला बांध के ए हाथ के शोभा ल बढ़ा देते चंपा, बढ़ा देते बहिनी। भैया, मैं तो तुमन ला राखीच बांधे बर आए हँव मोर भाई। हाँ। अउ मैं तुमन ला राखी जरूर बांधहूँ भैया, लेकिन देख ना, ये दुनिया मा देख, किस्मत वाले मन ला दाई ददा अउ किस्मत वाले मन ला भाई बहिनी मिलथे मोर भाई। हमन तो ननपन के अपन माँ बाबूजी ला नइ जानन मोर भैया। सही। जब ले होश सुवारे हन, तब ले अपन भैया भौजी ला ही अपन माँ बाप के रूप में स्वीकार करेन भैया। हाँ। आज इही मया प्यार दुलार ला एक छोटे से धागा मा बांधे बर जात हँव मोर भाई। बांध दे चंपा। एला स्वीकार कर लुहू। हाँ बहिनी। भैया। चंपा। मेरी दीवा। वाह बहिनी। मेरी चंदा। हाँ चंपा। मेरी अनमोल वाह चंपा, वाह बहिनी, आज ये तोर बड़े भाई के कलाई में राखी बांध के ये तोर भाई के दिल ला बड़ा खुश कर देस बहिनी। चंपा। हाँ भैया। ये राखी के सौगंध हे बहिनी, जब तक मोर जीवन रही ना, तो ये राखी के लाज ल रख लूँ अउ साथ साथ निभा लूँ चंपा, निभा लूँ बहिनी। हाँ भैया। चंपा। हाँ भैया। वो मेरी बहना, ये राखी के तेरा भैया मेरी बहना, तेरा भैया निभाएगा। तुझे दिल से कभी ना भुलाएगा, तुझे दिल से कभी ना भुलाएगा। तेरी बहना, तेरा भैया निभाएगा। ओ मेरी बहना, तेरा भैया निभाएगा। चंपा। हाँ भैया। बहिनी। हाँ। तो हर साल की तरह इस साल भी दोनों भाई के कलाई में राखी ल बांध के कलाई ला सजा दे चंपा। बहिनी, आज ये दुनिया ला देख, कतको अइसे बहिनी होही, जेन बहिनी के भाई नहीं हे, कतको अइसे भाई होही, जे भाई के बहिनी नहीं हे। अरे, ओकर हृदय में का पीड़ा होत होही बहिनी? हमन कतेक खुशनसीब हवन, जेन दो भाई के एक बहिनी। ए चंपा। हाँ भैया। एक बात पूछों बहिनी। का होगे? हर बहिनी मन अपन भाई के कलाई में ये राखी ला काबर बांधथे, तैं जानत हस? हाँ भैया, हर बहिनी मन हा अपन भाई के कलाई म राखी एकरे सेती बांधथे मोर भाई, कि ओ बहिनी ऊपर अगर ये दुनिया में कोई भी मुसीबत आए ना, त ओ मुसीबत के हल ओकर भाई मन मिल के कर सके करके भैया। वाह मोर बहिनी, अरे तैं तो बात बोल के भाई के हिरदय ल जीत गे। चंपा, आज तोर भाई तोला एक बात कहत हे कि बहिनी, कभी भी तोर ऊपर मुसीबत आ जाही, कभी भी तोर ऊपर संकट आ जाही, तो ये भाई ल तैं गुहार कर लेबे चंपा। ये तोर भाई ना ओ जगह में पहाड़ बन के खड़ा होही बहिनी। हाँ चंपा, अगर मुसीबत के समय कहीं एक बूंद तोर पसीना भी गिरथे ना मोर बहिनी, तो ये तोर भाई ओ जगह में अपन खून बहा दिही, पर तोर दुख ल जरूर हरही बहिनी। भाई के वादा हे। हाँ भैया। चंपा। हाँ भौजी। जब तोर भैया मन अतका बड़े बड़े बात कहत हे नोनी, त ओकर बात ल तैं अपन अचरा में गठिया के रख लेबे चंपा। अउ महूँ तोला एक ठन वचन देत हों बेटी, आज ले मोला अपन भौजी नहीं, बल्कि महतारी समझबे चंपा। जब भी तोर ऊपर कोई मुसीबत आही चंपा, तैं महतारी ल गोहरा लेबे बेटी, मैं तोर दुख में खड़े हो जाहूँ चंपा। हाँ भौजी। भाई मन्नूलाल। भैया। चंपा। हाँ भैया। गौरी, देख तो, हमर घर में चार परिवार अउ चारों के प्रेम, चारों के प्यार अइसने सदा जीवन भर बने रहय मोर भाई, जीवन भर बने रहय। जरूर मोर भैया, हमर प्रेम, हमर मया सदा एक धागा में बन के रही गा। अउ सुनत हस भैया? हाँ भाई। ये घर तो मोर लिए मात्र एक घर नहीं, बल्कि ये तो पवित्र मंदिर आय, जेन पवित्र मंदिर के तुमन साक्षात राम सीता कस मूरत विराजे हो। ये तोर छोटे भाई सदा तुंहर चरण के दास बन के रही भैया, सदा तुंहर चरण के सेवा करही। वाह मोर भाई मन्नूलाल, बस यही चीज के मोला एक आशा अउ विश्वास बिल्कुल हे, जीवन भर मोर बने रही भाई, बने रही। हाँ मोर भैया। भैया, ओसने महूँ एक ठन वादा करत हों मोर भाई। का बात हे बहिनी? मैं ये दुनिया में कभी भी ऐसे कोई भी गलत काम नहीं करंव, जेकर वजह से ये दुनिया मन के सामने मोर बाप जैसे भैया ला सिर झुकाय ल पड़ही भाई। वाह रे पगली, कइसे गोठियाथस? अरे तैं तो मोर बहिनी नहीं, तैं तो मोर बेटी आस। अउ मैं तोर जीवन के हर उतार चढ़ाव, हर दुख सुख में मैं सदा तोर भाई जैसे बाप बिल्कुल तोर साथ निभाही बेटा, साथ निभाही। हाँ भैया। भौजी। काय नोनी? ए भौजी। काय बेटी? तहूँ ले एक ठन बात कहत हंव या। मैं कभी भी अपन ससुराल ले ये घर में आहूँ भौजी, दुरिहा ला देख के बस अतका कहि देबे या कि ओ दे मोर बेटी चंपा आत हे कहिके भौजी। मैं जब भी ये घर में आहूँ भौजी, त ये घर में मोर लिए सदा एक लोटा पानी राखे रहिबे भौजी, एक लोटा पानी राखे रहिबे या, सदा एक लोटा पानी राखे रहिबे भौजी। कइसे गोठियाथस चंपा, कइसे गोठियाथस नोनी? ये दुनिया में हमर कोन हे चंपा? हमन तो तुही मन ला देख के जियत हन बेटी। जब भी तोर ससुराल ले मइके में आबे बेटी, त ये घर से एक लोटा पानी अउ ये तोर महतारी के आशीर्वाद सरी दिन तोर बर बने रही बेटी। भाई मन्नूलाल। भैया। चंपा। हाँ भैया। गौरी, देख तो, हमर घर का कतिक सुघर लगत हे, ये स्वर्ग बरोबर लगत हे मोर भाई, स्वर्ग बरोबर। वास्तव में भैया, हमर ये घर स्वर्ग से सुंदर लगत हे गा। सुनत हस भैया? हाँ भाई। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। सदा बरसता रहे यहाँ पर भाई बहन का प्यार, हमारा प्यार न टूटे, ये घर द्वार टूटे, हमारा प्यार टूटे, ये घर द्वार टूटे। भैया। चंपा। हाँ भैया। गौरी। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। सदा बरसता रहे यहाँ पर भाई बहन का हमारा प्यार टूटे, ये घर द्वार टूटे, हमारा प्यार टूटे, ये घर द्वार टूटे। भैया। हाँ, चंपा। तोला एक ठन बात बताना रहिस गा। का बात है? ते जानत हस भाई, हर साल मैं तुमन ला राखी बांधे के बाद बड़े कका घर भाई मन ला घलो राखी बांधे ल जाथों। हाँ। अब्बड़ बेरा होगे, भाई मन इंतजार करत होही, चंपा दीदी अभी तक ले नइ आय करके। एक कनी ओहू राखी बांध के आ जातेव का? कइसे गोठियाथस बहिनी? अरे हर साल कका घर के भाई मन ला हर साल राखी बांधथस, तो भाई मन जरूर तोला इंतजार करत होही, तोला देखत होही वो। ठीक है भैया। हाँ। जल्दी से राखी बांध के शाम तक घर वापस आ जाबे बहिनी, शाम बैठ के दोनों भाई बहिनी खाना खा लेबो। हाँ भैया। ए भौजी, मैं आत हों या। काय नोनी, कहाँ जात हस या? आई बड़े कका घर जात हों या। आई तोर कका घर, तोर भैया मन राखी बांधे ल जात हस? हाँ। त देख नोनी, जाए बर जात हस, फेर वो हर साल के बात ह याद हे नहीं या? आई, वो बात ला कइसे भुला जाहूँ भौजी? काबर कि हमन हर साल रक्षाबंधन के दूसरा दिन वो माता रानी के मंदिर में पूजा अर्चना करे बर जाथन या। चंपा, जात हस त अपन संगवारी मन ला घलो बताबे चंपा कि काली मंदिर जाबो कहिके आ। हव या, अभी तो मोर सब्बो संगवारी मन आए होही अपन भाई मन ला राखी बांधे बर। राखी बांधे बर आए होही नोनी। सब्बो झन ला बोलत आ जाहूँ। ले ठीक है बेटी। हव या। बाबू। भौजी। भाई बहिनी के मया प्रेम में भुलाए रहू कि जाहू घलो, बस के टाइम हा होगे। सही बात है भौजी, मैं तो तोर मया में भूले जात रहेंव कि मोला शाम तक वापस जाए ल पड़ही। भैया। हाँ भाई। बता रहे हों ना, एक दिन के छुट्टी, शाम तक वापस जाए ल पड़ही। हाँ मन्नूलाल। देखो समय होगे गा, मोर जाए ल पड़ही भैया। अरे जाए ले तो पड़ही भैया, जीवन जाए बर तो पड़ही गा। बाबू। भौजी। ये दे बैग, अउ रायपुर जाहू त फोन लगाए बर मत भुलाहू बाबू। चलो भौजी, रायपुर पहुंचते ही फोन लगाहूँ, रायपुर पहुंच के। ले ठीक है बाबू। जात हूँ भौजी। चंपक भैया। हाँ गौरी। बाबू कहाँ अतका दूर रेंगत जाही वो? हाँ। जा न एक कनिक बस स्टैंड ले छोड़ के आ जाहू चंपक भैया। ठीक है, मैं मोटर स्टैंड तक में पहुंचा के आ जाता हूँ। ले जाओ यार। हाँ, ले ठीक है। हमारा प्यार न टूटे, ये घर द्वार न टूटे। हमारा प्यार न टूटे, ये घर द्वार न टूटे। मन्नूलाल। भैया। ये मोटर स्टैंड में बस खड़े हे भाई। बस खड़े हे भैया। पर जाए के पहले मैं तोला एक ठन बात मैं बताना चाहत हूँ। का बात है का? देख भाई, हाँ। हमर चंपा बहिनी के शादी ला ओ बिहारी बाबू कर ले 50,000 रुपया कर्जा करके शादी ल करे। हाँ भैया। ये बात हमर बहिनी ल बिल्कुल जानकारी नहीं होना चाहिए। काबर भैया? काबर? मान लो जानकारी हमर बहिनी ल हो जाही ना, तो बहिनी सोचही कि देख तो भाई मन कर्जा बोड़ी करके मोर शादी बर बिहाव करे के, ओकर दिल में दुख होही गा। सही बात है भैया, ये बात ला मैं चंपा ल कभू नहीं बताऊंगा। अउ जैसे ही पैसा के व्यवस्था होही ना, हाँ। ते बिल्कुल ते भेजवा देबे ना। हाँ भैया, वही पैसा खातिर तो मैं वो काम में गे हों। जैसे पैसा के व्यवस्था होही, मैं खबर दूँ, आप ले बर आ जाहू। हाँ। लाखों बिहारी बाबू कर्जा ल अदा कर देबे भैया। बिल्कुल भाई। हम सदक ल ओकर कर्जा ले मुक्त हो जाबो गा। ठीक है मेरे भाई। अउ सुन, हाँ। जाते साथ बिल्कुल ते फोन लगाए बर झन भुलाबे भाई। जरूर भैया। बिल्कुल फोन लगा के मन्नूलाल। ले जा भाई। ठीक भैया। भाई तो चल दिस अपन नौकरी में, बहिनी चल दिस राखी बांधे बर, तो घर में रही के हमन का करबो? चल खेत डहन जाथों, अउ खेत ला घूम के मैं हा आ जाथों। अरे मुनीम बाबा। अरे मैं हर सड़क में चलता हूँ। जी। तो लोग मुझे देखकर डर जाते हैं रे। डाकू आगे कहिके। अरे डाकू क्या होता है? शोले पिक्चर के गब्बर सिंह सरकार। अरे हम उसके बाप है रे। बाप चले बड़े वाले खब्बर। ए मुनीम बाबा, आज मैं इस गांव की गलियों में चलता हूँ तो लोग मुझे देखकर सलाम ठोकते हैं रे। मुनीम। सरकार। मैं बिहार से इस छत्तीसगढ़ अपना धाक जमाने आया हूँ रे। उहाँ तुम्हर दाल नइ गलिस होही। क्या बोला रे? सही में के है सरकार। और आकर मैं इस गांव का सरकार ही बन गया। बढ़िया करे है। अरे जहां तक तुम्हारी नजर जा रही है ना, वहां तक की जमीन मेरा है। ओकर ओ पार के 15 डिसमिल हे। अरे! आपे मन के सरकार, आपे मन के। और सुनो। हाँ। ये जो तालाब दिखाई दे रहा है ना, जी। वो भी मेरा है। उहाँ के माछ मछरी। वो भी मेरा है। उहाँ के कीरा मकोड़ा। अरे! ये गांव वाला मन के सरकार, गांव वाला मन के। और सुनो। हाँ। इस गांव से बाहर में जो मैदान है ना, वहाँ दुर्गा मंदिर है। जी। उसे तुम्हारे पूरे गांव वालों ने मिलकर बनाया है। बने करे हे। लेकिन पुजारी मैंने अपने हिसाब से रखा हूँ। काबर नहीं रखहू, खाय पिये ल मिलथे। समझदार हो। एक काम करते हैं, हाँ। मंदिर तरफ चलते हैं, माता रानी के दर्शन करते हुए अपना हवेली निकल जाएंगे। चलो। चलो फिर। हो गया? चलो। चलो। अरे मुनीम। सरकार। घर में तो पहुंच गए। जी। कुर्सी लगाओ। ठीक है। अरे वाह, क्या बात है सरकार। बोलो बेटा। कोई चीज की आवश्यकता है सरकार? वैसे तो आवश्यकता बहुत है, पर क्या पूरा करोगे? अरे पूरा करेंगे ना, क्यों नहीं करेंगे, अवश्य पूरा करेंगे, पर बताओ तो सही। तो ठीक है। हाँ। तुम यहाँ से मोटरसाइकिल लेकर निकलो बालोद। अच्छा। और वहां से एक बाटल दारू। एक। और एक खड़ी देसी मुर्गा लेके आना। अरे लेकर आ जाएंगे। फिर उसको तरीका से बनाना। अरे बनवा भी देंगे। फिर हम दोनों मिलकर क्या बात है। पी पी के, चुचर चुचर के, झुमार झुमार के खूब खाएंगे। हरामखोर, मैंने बोला बेटा कुर्सी लगाने के लिए, स्वयं बैठ गए रे। मैं दार भात खा लूँ दादा, फेर ये कुकरी दारू नहीं खाऊं। अच्छा, मार जब पटन नानी आता था, साफ कर इसे। ठीक है। बैठो। ठीक है, बैठ जाएंगे। एक काम करो। हाँ। बही खाता खोलो। ठीक है। कहाँ जा रहे हैं? बहिरी के फाटक खोले ल केहेव का? अरे, तू बही खाता भी नहीं समझते रे। हाँ, हाँ। ये जो हाथ में पकड़े उसको बही खाता बोलते हैं। इसको हम रजिस्टर बोलते हैं। अच्छा, चुप रहो। और मैंने इस गांव के गरीब लोगों को हाँ। ब्याज में जो पैसे दिए ना, उसका ब्याज मूल टोटल मुझे बतलाओ। ठीक है। क्या हुआ रे? रतन निषाद। अच्छा। जो कि सब्जी लेने के लिए ठीक। 20,000 दिया हूँ। अरे, इसका ब्याज कितना बनाया रे? 10,000। टोटल कितना हुआ? 20,000। इधर आ रे, नाम क्या बोला? रतन निषाद। निषाद। उसको कितने हजार रुपए दिए? 20,000। तो ब्याज कितना बना रे? 10,000। तो टोटल कितना हुआ? 30,000। ऐसा बोला करो। ऐसा सुना करो। हट! आगे बोलो। आगे युगल किशोर। अच्छा। जो कि ट्रैक्टर लेने के लिए ठीक। 30,000 दिया हूँ। अरे, इसका ब्याज कितना बना रे? 15,000। टोटल कितना हुआ? 45,000। शाबाश। वेरी गुड, गोटी माटी। अरे, तो इंग्लिश भी बोल लेता रे? वो थोड़ी थोड़ी। थोड़ा बहुत बोल लेते ना। जी। आगे बढ़ो। आगे शंकर लाल। अच्छा, याद आया, शंकर लाल को मैंने चंपा के शादी में 50,000 रुपये दिए थे। एकरे ब्याज ज्यादा बना। अरे, कितना रे? 50,000 बना। मतलब 1 लाख रुपया हो गया। और साथ में नहीं, हाँ। चक्रवृद्धि ब्याज जोड़े हंव। क्या बात है मुनीम, तू चक्रवृद्धि ब्याज भी लगाना सीख गया क्या? बिहारी संग रहि के बिहारी दिमाग। अच्छा, बिहारी दिमाग लगाना सीख गए ना? जी। तो चक्रवृद्धि ब्याज कितना लगाए रे? 50,000 लगा। टोटल कितना हुआ? 1.5 लाख। क्या बात है मुनीम। ठीक है, हंसना भी चाहिए, सेहत के लिए अच्छा है। बही खाता बंद करो। बंद करते हैं। मुनीम। हाँ। एक बात मुझे और याद आया रे। कते वाला? चंपा जो है ना, हाँ, हाँ। वो राखी बांधने के बहाने मुझसे मिलने आने वाली थी। ये कते चंपा है सरकार? अरे वो रे। अरे वो रे। अच्छा हाँ, जेकर प्यार में तुमन दू चप्पल मार खाय रहेव। अरे! एक काम करो, वो जरूर मुझसे मिलने आएगी, दरवाजे पर उसका इंतजार करो। ठीक है। हाय रे मुनीम सासू, सासू, सासू। अरे टूरी चंपा, चंपा, चंपा। कस मुनीम। का ये? अइसे बात का हे? का होगे? जेमा भारी स्मार्ट नजर आथस। वाह, बहुत भारी बम दिखत हस या। अई, त हम बम काबर नइ दिखबो? कइसे? अपन प्यार से जो मिले बर आए हन रे। अइसे? हाँ, कइसे? का ये? तोर सरकार कहाँ हे? घर में हे ना। घर में हे? हाँ। त जा ना। कहाँ? कहि दे। काला? कि चंपा आगे कहिके। टूरी अइसे मारिस नहीं, मोर दिल धक ले करिस या। ए मुनीम सत्तू। का ये? जा ना। कहाँ? कहि दे। काला? कि चंपा आगे कहिके। गाले से छुचनी, मत्त गुदु गुदु लगिस। आए? आगे। जावत हंव ना। जा ना त। हाँ। गुदु गुदु लगिस। ये सरकार, ये सरकार। क्या है? चंपा। अच्छा, चंपा आ गई क्या? ये। तो जान से बुलाओ ना रे। हाँ ना। ये चंपा। कस मुनीम। का या? ते कहूँ हमला झचका चमका के मार डरबे का? कहाँ या? एकेच कनी कोच। वाह, एके कनी कोचकेंव करके बार बार, बार बार कोचकत हवय। का होगे? बलात हे। मोला? हाँ। चल ना त। हाँ। चलो, चल, चल। बिहारी बाबू, ए बिहारी बाबू। ये दे, अइसने छतमल बने नइ लागे। क्या बोला रे? मैं कहीं नइ केहेंव सरकार। क्या बात है चंपा, यार इस बार मुझसे मिलने आए तो बहुत देर लगा दी, क्या बात है? का बात हे, का बात हे कहिथस बिहारी बाबू? तोर पास अतिक जमीन जायदाद हे, तोर पास अतिक धन दौलत हवय, जेला ते कोनो ला दान म देबे का? एक ठन भी फोन नइ करस यार ते ह। आहा, तोर बर ताजमहल बनाही, ताजमहल। यार चंपा, जब भी मैं तुम्हारे पास कॉल करता हूँ ना, भगवान कसम चंपा, कॉकरोच क्षेत्र ल बाहर बताथे यार। अरे, तो हर समय तुम्हारा मोबाइल व्यस्त रहता है यार। व्यस्त काबर नइ बताही बिहारी बाबू, ते तो जानत हस हमर गांव म टावर वावर नइ मिले तेन ला। हम अपन घर के सरी काम बुता ल करे के बाद मुहाटी तीर बइठे बइठे देखत रहिथन, हे भगवान, एक कनी टावर मिल जातिस त त मोर प्यार से बात हो जातिस करके। तोला पता हे, जब मुहाटी तीर नइ मिले टावर ना, त खड़ी मझनिया में छत म बइठे बइठे देखत रहिथंव, हे भगवान, एक कनी टावर मिल जातिस, त मोर प्यार से बात हो जातिस, त वैसे कर नहीं रही यार। ए चंपा, अरे रूठना अच्छी बात नहीं है यार। यार तू कभी अपने अंदर कभी झांक कर देखिए चंपा, अरे तू कितनी खूबसूरत है यार। अरे लाखों में एक है चंपा। अरे भगवान ने तुम्हें कितनी फुर्सत से बनाया गा, वो वही जाने चंपा। ए चंपा, का होगे? तोला के झन भगवान मिलके बनाय हे? यहाँ, यहाँ मिलके बनाय हे, यहाँ, यहाँ। ए चंपा, मिलके बनाय हे। अब तो मान जा यार, नहीं मानेगी तो सुनो चंपा। अरे परिंदे सलाम करते हैं उड़ उड़ के मुझे। आदाब है, आदाब है, आदाब है। अभी आधा बाँचे हे सरकार। सही बात है मुनीम। सुन रे चंपा, अरे परिंदे सलाम करते हैं उड़ उड़ के मुझे। चंपा, मैं तुम्हारे प्यार में इतना बदनाम हो चुका हूँ कि लोग देखते हैं मुड़ मुड़ के मुझे। अरे ठीक है बाबा, अरे मुझसे गलती हो गया, अब मैं अपना कान भी पकड़ता हूँ और तुमसे माफी भी मांगता हूँ यार, अब तो माफ कर दे चंपा। बिहारी बाबू, हाँ? मैं तो तोर यही सब अदा में एकदम फिदा हों यार। अच्छा। बिहारी बाबू, हाँ? तोला पता हे, तोर बिना मोला नींद नइ आय, न चैन नइ आय, न भूख लगे, न प्यास नइ लगे बिहारी बाबू। अच्छा। सुनत हस? हाँ, बोल दे। तोरे मन मरे हों पिया। हो, हो, हो। तोरे मन मरे हों पिया, अरे बन के बिजुरिया। ये धीरे से चुम्मा ले ले। तारी के नथुनिया।